जय मसीह आसाम आदिवासी ख्रिस्टान चैनल में तोहनी सबके स्वागतम जनाई। आज के ভিডিওত আমি हमनी बात करब এখন पाम सानडे गेले और एकर पीछे बृहस्पतिवारे अब एक आते गड़ धोआ पड़ो माने उ दिनटाय प्रभु जीशु जेरकम चेला गेले गड़ धुआरो और कौन उठाके माना जाते। तो ओकरे विषय में हमने आज बात करब जे हुआ जौहन के सुसमाचार 13 अध्याय में जौन पास्का के खाइकले समय होले पास्का पर्व माने समय होले प्रभु जीशु जानले जे यार पीछे हमके पिता के सामने हमके जाएक लगते हम आयरी और हमके जाएक लगते ও ইত্যাদি কথাটা যখন জান পালে তখনটায় ও আপন कपड़ा खुलले और कमर में अंगोछा बांधले और एक बर्तन में पानी लेके वो कमर के अंगोछाटा घुराई कपड़ाटा गुचाई के वो कपड़ाटा लेके हर एक चेला के 12 जन चेला के गड़ गिला पाँव गिला धुई के और पूछे लगले। तो ओरकम करते करते पतरस के सामने जखन पाले न तो पतरस धुआइकले नाई देखो जे तो प्रभु जीशु तुई हमार पाँव हम कखनो धुआइक नाई देबो बोले तो के हमें तखनटाय प्रभु जीशु बोलेला जदि आज हमें तोहनी के पाँव नाई धुआबो तो हमारा तोर में कोनो मिले नहीं थाकती। तो असन हले पतरस बोलेला जे असन हले तुई हमार माथा से लेके पाँव तो सब कुछ धुई दे बोलेला। तखन प्रभु जीशु बोलेला जे वाके पतरस के बोलेला जेकर सब कुछ धुअल है वार पाँव के सिवा और कोनो धुअक नहीं लगे। तो उस सबके और कौन बात बोलेला सब कुछ तो धुअल है तो वार पाँव के सिवा और कुछ धुए के लिए नहीं लगे बोल के आरो वार पाँवटा धुएला। ता पीछे बोलेला जे हमें आज इटा की करे करली तो नहीं जान पाई। तो पीछे आरो की बोलेला जे समय आले से तोहनी जाने पाबी और बाद में वो एक आज्ञा देला जे तोहनी आपस में प्रेम रखबी। तो এইটাকে কথাটা এটাই লাগে যে এটা একটা নিয়ম রীতি में করা যায়লা हर একটা চার্চ में করেলা এখন বেতি গুড फ्राइडे के आगे दिनটায় এই কর্মটা করা যায়লা যে চার্চ के आदमी सबके पाँव धोआ जायला आरो ओ दिन धुई के आरो এই পরবটাকে মানা যায়লা। কিন্তু যদি এটাকে নিয়ম রীতি से যদি পালন করবি তো প্রভু যীশু মানা করে। तनी पर गलती के 4 के 10 और कुलुसी के 2:16 पढ़ले से मालूम चलते जे प्रभु जीशु एटा करेक्टली माना करे है माने कोनो भी दिन समय उत्सव पालन करेक्टले प्रभु जीशु माना कर रहे ओ गति के और जदि तनी प्रेम से जेरकम प्रभु जीशु प्रेम करले तो हमनी भी प्रेम से एक आदमी के आदर करब एक आदमी के सम्मान करब आके अपन हृदय के समान मरम करब। तो एटा करले से बहुत भाल केकरो संगे बहुत दिन से झगड़ा लगल है और झगड़ा के समय में जदि कोनो एन कालिसिया में कर्मकर्ता सब कोनो काम में क्यों बेहा भी पाई जाला तो सब जदि एरकम करे तो ओ दिनटा जदि भाबते जे हमें के आदर हिसाबे जदि पाँवटा धुआबो और मरम करब खुद से बड़ो के मानब एक दूसरे में जेरकम बोल प्रभु जीशु जे आपस में प्रेम कर तो सेरकम जदि चाहे के जदि करे तो हले तो ठीक बात लगे। किंतु जदि एटा नीति नियम रूपे जदि करा जाए तो परमेश्वर तो नीति नियम करे के लिए परमेश्वर माना करले तो नीति नियम से নহয় प्रेम से करा जाए लगे कालिसिया के जदि पाँवे धुए के आहे तो सबके धु और मरम बाटे जनटा प्रभु जीशु बोले जे एक दूसरे के अपन समान प्रेम कर केकरो संगे जदि मन मोटावा हो गेले है बात विवाद भी हो गेले है झगड़ा जातीय हो गेले कालिसिया के समाज के संगे और कोनो बात में तो এটা একটা बहुत बड़ा मौका लगे जो के तोर से निजर से अपन से बड़ो करे के और पाँवटा धुए के तू निजो घर में आन के धुए के पारिला और कौन धुए के जदि तुई ओके आदर करबी सम्मान करबी तो ओटा ओ वाक्यटा में मिलते जे तुई देखली हम एखन की करली
তুই এখন সমঝেক নাই পারবি, যখন সময় আতে তখন তুই সমঝেক পারবি। এটা এরকম লাগে যখন পত্রসকে আরো কারো ছেলাকে যখন ক্রুশ মে দিলে কে এক্স ক্রুশ কে উল্টা ক্রুশ যখন মারলে তখন ওসব কি করলে, দোয়া করলে, প্রার্থনা করলে। ওহেটাই চিন লাগে যে মানে পাও ধোয়াটা ওটাই চিন লাগে যে ওসবকে কোনো নাই করके সাপ নাই देके ওসবকে আশীর্বাদ দিলে আর परमेश्वर से प्रार्थना করলে প্রভু তুই এদেরকে क्षमा कर। তো পাও ধোয়া পরবটা বহুত আচ্ছা भी লাগে, বহুত আচ্ছা লাগে যে কোনো भी মট মোটাপ হয়ে গেলে কারোর সঙ্গে তো তুই ওটা ধুই, ওকে যদি ধুই তো তুই নিজেকে ছোট করি, ওকে বড় করকে ওকে সম্মান করি, তো परमेश्वर তোকে ভালোবাসে। तो এই ভিডিওটাকে মাধ্যম से আমি এতনিটা বাতাই খুঁজতে, কিন্তু এটা উৎসব হিসাব যদি লে আর যদি কোনো একটা বলে নাই ও জ্যেষ্ঠ লাগে ওকে ধুয়ে লাগে, ওটা তো বহুত ডাঙর ভুল কারণ কারণ কি স্বর্গদূত भी মানা করেলা যখন যখন ওকর স্বর্গদূতকে গড় में যখন गिर के ওকে দণ্ডবোধ করে খুঁজেলা তখন ও भी মানা করেলা, কিন্তু ছুঁয়েকলে মানা করেলা যে हमके छुए से हमके নাই छुबी, আমি তোদের এরকম সমান ব্যক্তি লাগি परमेश्वर के छुप ওই যোগ্য লাগে বলকে ওকে বলেলা। তো তোকে সাপোজ কি করে খেয়ে তুই ও আদমিটা সে ছোট বনেকলি, তো ওটা কারণে এটা করেকলি যাইলা, তখন ওকে भी মনটা ভালো লাগতে হ্যাঁ ওর সঙ্গে আমার বাদ বিবাদ হইল কিন্তু মিলেকলে কারণে ও মাফি মাঙে কারণে ও পশ্চাতাপ করলে अपन নিজেকে আর আমাকে ভাই বলকে গ্রহণ করলে বলকে ওকে भी দিলটা ভাল লাগতে। তো এই বৃহস্পতিবারকে যেটা নিয়ম করেলা ওটা নিয়ম নাই রাখকে যদি প্রেম ভাবে করে তো বহুত আচ্ছা হয়, কিন্তু নিয়ম সে না করলে সে परमेश्वर নিয়মটাকে কখনো অ্যাকসেপ্ট নাই করতে, কারণ ও নিয়ম নীতি মানা করলে নিয়ম নীতি উৎসব दिन বছর মানেকলে सब कुछ माना करले, कारण वो जानत रहो एगला दिन में होएला और करते बोल के जानत रहो खातिर माना करले और सोच के आज होते ही जाए रहले ओरकम। গতিকে আমি তো বলি যে এরকম নাই করকে এরকম মরম সে করবি বহুত আচ্ছা है। তো এই ভিডিওটা হিয়াই সমাপ্ত করব, আমার ইতনিটা বাত বলবার রহে। কিরকম যদি তনিকে বেয়া লাগে তো भी কমেন্ট করবি, ভাল লাগে তো भी কমেন্ট করবি, লাইক করবি। ধন্যবাদ। জয় মাসি।